एहेजकेल के सेवकाई जब रवा पढ़नी तो रवा एक किताब में रवा के ये मालूम होके जाए कि यिर्मयाह भी ये समय के रहे जब दानियल रहे, ये हेजकेल रहे, कि जौन ये हेजकेल नबी रहे, ई बंदियन के संग ही ले जायल के रहे बेबीलोन में। ये गो ऐसन जाति के बीच में रहे, अबू ऐसन मजदूरन खानी अपनी संग व्यवहार कल गई रहे, वो लोग पीड़ित कल गए रहे। लेकिन वचन का कहता कि कैदियन के बीच में कबार नदी के लगे रहे तो स्वर्ग खोल गए। सोची तनी रवरा ऊपर पूरा देश के ऊपर एगो विपत्ति बा, एगो मुश्किल बा, लेकिन राउर कनेक्शन परमेश्वर के संगे बा और रउआ प्रभु के संगे बानी। सबे दुखी बा, सबे रोता, लेकिन रउआ खातिर स्वर्ग खुलता। और ये बाइबल कहेला रउआ परमेश्वर के दर्शन पावे नहीं। राउर आसपास जितना मर्जी कौन भी डिप्रेशन होके, मंदा आ जाए, शेयर मार्केट गिर जाओ जी, फलाना गिर गल जी, कोनो कमेटी लेके भागल जी, कारोबार बंद हो गए लोगन के, कोरोना आ गल जी, कुछ भी होत रहे, परमेश्वर ई संदेश देवे नी पुस्तकन से। अगर तहार लोग के संबंध हमरा संगे बा, चाहे तू लोग बंधुआई के बीच में भी हो खलो, हम तार लोग के ओइजा से निकाल के अलग कर के तार लोग के ऊंचा कर के तार लोग के आशीषित करें। तारीफ करी जोर से खुदा बन के।